ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। रंग गुलाल के तिहार होली परब के आप जम्मो समाचार सुनइया मन ला गाड़ा गाड़ा बधई। अउ अब आज के प्रमुख समाचार। रंग गुलाल अउ उछाह के तिहार होली आज प्रदेश के संगे संग पूरा देश म जोरदरहा खुशी के संग मनाए जात हे। एती रायपुर समेत राज्य म सुरक्षा के चाक चौबंद व्यवस्था करे गे हे। केंद्रीय संचार मंत्रालय ह संशोधित भारत नेट प्रोग्राम के तहत छत्तीसगढ़ बर 3942 करोड़ रुपया के दे दे हे मंजूरी। अउ मौसम विभाग ह अवइया 3 दिन के दौरान अधिकतम तापमान म करीबन 2 डिग्री सेल्सियस तक बढ़ोतरी होए के जताए हे संभावना। अब समाचार विस्तार ले। रंग गुलाल अउ उछाह के तिहार होली आज प्रदेश के संगे संग पूरा देश म जोरदरहा उछाह के संग मनाए जात हे। जम्मो कोती लोगन मन ह रंग के मस्ती म डूबे हवय। जगह जगह नगाड़ा के थाप अउ फाग गीत सुग्घर ढंग ले सुनाई देवत हे। गांव गंवतरी के संगे संग शहर मन म घलो जम्मो जगह बिहनिया ले होली के टोली मन घूम घूम के एक दूसर ल रंग अउ गुलाल लगा के बधाई देवत हें। आज बिहनिया लइका, जवान अउ सियान मन चौक चौराहा म अवइया जवइया मन ऊपर पिचकारी अउ रंग गुलाल लगा के होली के आनंद म झूमे रिहिन। एती कतकोन सामाजिक संस्था मन ह पर्यावरण जागरूकता के चलत लोगन मन ल सूखा होली खेले के बात किहिन। संस्था के कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन गुलाल लगा के एक दूसर ल होली के बधाई दिन। छत्तीसगढ़ म बस्तर ले सरगुजा तक होली के आने-आने तरीका के रंग देखे बर मिलिस। बस्तर म हर बार जइसन होली म जनजातीय संस्कृति अउ परंपरा मन के आने-आने झलक देखे बर मिलिस। बस्तर म होली के शुरुआत दंतेवाड़ा के फागुन मेला ले होथे। ए परंपरा के मुताबिक साफ माटी अउ पलास के फूल ले बने रंग ल दंतेश्वरी देवी अउ मेला म प्रतीकात्मक रूप ले आए जम्मो देवी देवता ल चढ़ाए जाथे। ए मौका म सांकेतिक होली के दिया बारे जाथे। उहें, फागुन मेला के दूसर दिन बस्तर के पहिली होली के दिया माड़पाल म बारे जाथे। प्रदेश म सुरक्षा व्यवस्था के घलो तगड़ा इंतजाम करे गे हे। मानता हे कि बस्तर म पूर्व राज परिवार के संग पहिली होली इहें जलाए जाथे। ए परंपरा आज घलो चलत हे। माड़पाल म होलिका दहन करे के बाद जगदलपुर म मावली मंदिर, भैरमदेव मंदिर अउ जगन्नाथ मंदिर म एके संघरा होलिका दहन करे जाथे। रंग, अबीर अउ गुलाल के संग पारंपरिक लोकनृत्य, नाटक, ढोल, मांदर अउ नगाड़ा के गूंज के बीच लोगन मन के सामूहिक उछाह ए परब ल खास बना देथे। जानबा के मुताबिक बस्तर म होली के तिहार धार्मिक परंपरा मन के भाग हरय अउ इहां के जादा परब प्रकृति के संगे संग देवी देवता मन ऊपर समर्पित हे। एती रायपुर म सुरक्षा के चाक चौबंद व्यवस्था करे गे हे। जगह जगह पुलिस मन के टीम तैनात हे। शहर म चेकिंग पॉइंट लगा के गाड़ी मन के जांच करे जात हे। नशा करके गाड़ी चलइया मन ऊपर कार्रवाई करे जात हे। नगर के जम्मो थाना क्षेत्र मन म शांति बनाए बर पुलिस के संगे संग नगर सेना के जवान मन ल घलो तैनात करे गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह होली तिहार के मौका म देश के लोगन मन ल बधाई अउ शुभकामना दे हवय। उहें, छत्तीसगढ़ के राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह घलो होली तिहार के शुभकामना दे हवय। छत्तीसगढ़ के दू सीट के संगे संग राज्य के 37 ठिन राज्यसभा सीट मन बर नामांकन पत्र दाखिल करे के काली आखिरी दिन हरय। नामांकन पत्र मन के जांच 6 मार्च के करे जाही। प्रत्याशी मन 9 मार्च तक अपन नांव वापिस ले सकथे, त उहें मतदान 16 मार्च के होही अउ इही दिन परिणाम घलो घोषित कर दे जाही। जानबा के मुताबिक भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ ले लक्ष्मी वर्मा ल अपन उम्मीदवार बनाए हे। केंद्रीय संचार मंत्रालय ह संशोधित भारत नेट प्रोग्राम के तहत छत्तीसगढ़ बर 3942 करोड़ रुपया के मंजूरी दे दे हे। ए परियोजना म छत्तीसगढ़ के 11,682 ग्राम पंचायत मन ल रिंग टोपोलॉजी के माध्यम ले जोड़े जाही। ए नेटवर्क संरचना जादा विश्वसनीय, सुरक्षित अउ बिना रुके डिजिटल सेवा देवाय म कारगर होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राशि के मंजूरी बर प्रधानमंत्री अउ केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया के प्रति आभार जताए हें। ओमन किहीन कि ये परियोजना ग्रामीण डिजिटल सशक्तिकरण के दिशा म ऐतिहासिक कदम हरय। एखर ले ई-गवर्नेंस सेवा के विस्तार होही, ऑनलाइन शिक्षा ला अउ जादा मजबूती मिलही, टेलीमेडिसिन के माध्यम ले दूरदराज के जगह तक स्वास्थ्य सेवा पहुंचही अउ गांव के युवा मन बर नवा मौका खुलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शराब घोटाला मामला म आरोपी बनाए गे पांच झिन लोगन मन ल जमानत दे दे हे, जेमा पूर्व आईएएस अनिल टुटेजा, अनवर ढेबर, यश पुरोहित, नितेश पुरोहित अउ दीपेंद्र शामिल हे। ये जम्मो मन ल जमानत बर न्यायालय म याचिका दायर करे रिहिन। न्यायाधीश अरविंद कुमार वर्मा के एकल पीठ ह मामला के सुनवाई के बाद आरोपी मन ल जमानत दे के आदेश दीन। अपर मुख्य सचिव मनोज पिंगुआ ह कोंडागांव जिला के प्रवास के दौरान देवखरगांव स्थित पुनर्वास केंद्र के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन पुनर्वासित मनखे मन ले गोठबात करके इहां के व्यवस्था के जानबा लीन। संगे संग केंद्र म चलत कतकोन प्रशिक्षण कार्यक्रम ल देखिन। ओमन अधिकारी मन ल पुनर्वासित मनखे मन के प्रशिक्षण के संगे संग ओखर शिक्षा मन ऊपर घलो विशेष ध्यान दे बर किहिन। श्री पिंगुआ ह कृषि ले जुड़े स्वरोजगार ऊपर घलो विशेष ध्यान दे के बात किहिन। अपन प्रवास के दौरान अपर मुख्य सचिव ह कोंडानार स्थित गारमेंट फैक्ट्री के निरीक्षण करे के संगे संग इहां चलत आजीविका गतिविधि ल देखिन। केंद्रीय शिक्षा मंत्रालय कोति ले चलाए जात स्कूल शिक्षा अउ साक्षरता विभाग डहार ले राष्ट्रीय साधन सह प्रावीण्य छात्रवृत्ति योजना के परीक्षा अवइया 2 मई के होही। ए परीक्षा के माध्यम ले कक्षा 8वीं म पढ़इया आर्थिक रूप ले कमजोर छात्र मन के चयन करे जाही, जेमन ल 9वीं ले 12वीं तक के पढ़ई बर केंद्र सरकार कोति ले हरेक महीना 1000 रूपिया के छात्रवृत्ति दे जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव पुष्पा साहू ह बतइन कि ए परीक्षा बर अर्जी के काम शुरू हो गे हे। एमा छात्र मन ऑफलाइन अर्जी घलो कर सकथें। अर्जी जमा करे के आखिरी तारीख 20 मार्च राखे गे हे। केंद्रीय नवोदय प्राइवेट अउ आवासीय विद्यालय मन म पढ़ई करत छात्र मन ला ए योजना म पात्रता नइ मिलय। बेमेतरा जिला म सरलग गिरत भूजल स्तर अउ जल संकट ल देखत जल संरक्षण महाअभियान के तहत जन जागरूकता अभियान चलाए जात हे। ए दौरान सभा, चौपाल अउ रैली के माध्यम ले गांव-गांव तरी अउ शहरी जगह म लोगन मन ल अपन घर म रिचार्ज पिट बनाए के बात कहे जात हे। 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म लोगन मन ले विनती करे गे हे कि ओमन ए दिन माईलोगिन मन के सम्मान म अपन घर म रिचार्ज पिट बना के पानी बचाए के संकल्प लेवंय। अउ अब पेश हे मौसम के हाल। राजधानी रायपुर समेत प्रदेश के कतकोन जिला मन म तापमान म बढ़ोतरी दर्ज करे जात हे। मौसम विभाग ह अवइया 3 दिन के दौरान अधिकतम तापमान म करीबन 2 डिग्री सेल्सियस तक बढ़ोतरी होए के संभावना जताए हे। पाछू 24 घंटा के दौरान सबले जादा तापमान 36.5 डिग्री सेल्सियस राजनांदगांव अउ सबले कम 11.5 डिग्री सेल्सियस अंबिकापुर म दर्ज करे गिस। इही बीच स्वास्थ्य विभाग ह लोगन मन ले मझनिया बेरा म जरूरी काम नइ हे त झन निकले, जादा पानी पिए अउ हल्का कपड़ा पहिरे के सलाह दे हे। किसान मन ल घलो फसल के सिंचाई अउ गाय गरू मन के देखभाल के बारे म जरूरी सावधानी बरते बर केहे हे। इही बीच राजधानी रायपुर म संभावित हीट वेव के स्थिति ले निपटे बर जिला प्रशासन ह तैयारी शुरू कर दे हे। अब थोरकुन समाचार सार म। सूरजपुर जिला के सरईडांड बोंगा स्थित प्राथमिक शाला के एक झिन सहायक शिक्षक ल शराब के नशा म स्कूल आए के आरोप म जिला शिक्षा अधिकारी ह निलंबित कर दे हे। अउ कबीरधाम जिला के गांव बिरकोना के तीर एक ठिन गाड़ी के चपेट म आए ले फटफटी म बइठे एक झिन मनखे के मौत हो गे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। रंग गुलाल अउ उछाह के तिहार होली आज प्रदेश के संगे संग पूरा देश म जोरदरहा खुशी के संग मनाए जात हे। एती रायपुर समेत राज्य म सुरक्षा के चाक चौबंद व्यवस्था करे गिस। केंद्रीय संचार मंत्रालय ह संशोधित भारत नेट प्रोग्राम के तहत छत्तीसगढ़ बर 3942 करोड़ रुपया के दे दे हे मंजूरी। अउ मौसम विभाग ह अवइया 3 दिन के दौरान अधिकतम तापमान म करीबन 2 डिग्री सेल्सियस तक बढ़ोतरी होए के जताए हे संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।